अरे, बेटा के कीमत 10 लाख नहीं है, वो तो कितनो कमाथे। सबसे बड़ी लापरवाही है हमारे ये जो राइस मिल वाले हैं ना, उनका है। उनकी 22 साल उम्र है, अभी वो काम के बारे में कुछ जानत नहीं है और रात नाइट ड्यूटी देते, उसके हाथ में कोई सेफ्टी कुछ है नहीं है, ना ग्लव्स है, ना सिर में हेलमेट है, कुछ भी नहीं दिए। एक तो चघाना नहीं रही, चघाही त सेफ्टी सुरक्षा, और जहाँ दू झन के काम है, तिहाँ एक झन ला कैसे, वो भी रात के मामला है। गरम पानी के छींटा आइस, ओकर ऊपर गिरिस उतना टेम्परेचर के, ओकर बाद वहां से फिर नीचे गिरिस, नीचे गिरिस तो फिर पानी ओकर ऊपर गिरिस, पूरा छिला गे लइका के हाथ पैर, पूरा बदन ह। 180 के टेम्परेचर गरम होथे तब ओमे धान ह बॉयल होथे। ऐसे बॉयल मशीन में नवा लइका ला चघाना कहाँ तक उचित है, आप बताओ। यहाँ रोड में कोनो ठेला चला के, कोनो सब्जी बेच के जेन पेट भरत हे, तेकर सब्जी के वो टोकरी ल भी लात मारत हव, यहाँ तक कार्रवाई करत हव, तो ये उद्योग नीति बर कार्रवाई कहाँ है तुहर मन के? जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, लगातार बड़े-बड़े कंपनी, बड़े-बड़े कारखाना में हमर छत्तीसगढ़िया मजदूर मन के मौत होवत हे। ऐसे शायद एक भी दिन नहीं होही जेमे ऐसे घटना सुनाई बर अउ देखे बर नहीं मिलही कि एक भी छत्तीसगढ़िया व्यक्ति खत्म नहीं होय। बड़े-बड़े जो कारखाना खोले गे हे, बड़े-बड़े कंपनी खोले गे हे, हमर छत्तीसगढ़ म खोले गे हे, अउ हमर छत्तीसगढ़ के ही मन वहाँ मजदूरी करथे, अउ ओकर बिना कोई सेफ्टी, बिना कोई सुविधा के मजदूरी करथे वहाँ, अउ आए दिन हमन ला छत्तीसगढ़िया आदमी मन के मौत देखे बर मिलत हावे, जेला लेके छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार अपन बूता म भिड़े हावे, मुआवजा दे के लगातार बूता करत हे। कल भी हमन आए रहे हन, जहाँ तीन मंजिल से एक महिला खत्म हो गे रहिस हे, जेला मुआवजा देवइस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अउ आज भी हमन आए हन, जहाँ एक भाई ला खत्म हो गे हे अउ मुआवजा के मांग करत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आप मन सोच सकत हो, अगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं रहितिस, त का ये छत्तीसगढ़िया मन ला मुआवजा दे के जो बात हे, आगे बढ़तिस का? कहीं ना कहीं ये छत्तीसगढ़िया मजदूर हे, दब के रही जतिन। अउ जेन 10,000, 20,000, आज हमर छत्तीसगढ़िया जो व्यक्ति हे, तिकर मन के कीमत 10,000, 20,000 ले ऊपर नहीं भागे। जो बड़े-बड़े कंपनी हे, कारखाना हे, तेमन वही न वही सिमट के रही जथे। हमन ह मजदूर बन के रही जथन, अउ ओमन बड़े-बड़े व्यापारी बन जथे। आओ बात करथन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ले, का कहिथे। भैया, का मामला हे, कहाँ के हे, कैसे घटना होइस, तेला विस्तार से बताओ। मामला बोरझरा उरला के हे, जिहाँ सचदेव फूड राइस मिल हे। ओ लइका ला विनायक चक्रधारी 22 साल के हे, जेला सिर्फ 4 दिन हो रहिस ओ कंपनी म काम करत, अउ ओला सीधा ऊपर चढ़ा दिस ओ टंकी ला चालू करे बर, जेमे टंकी में कम पानी रहिस हे, अउ उबलता पानी ओ चालू करिस, सीधा पानी उबाल मारिस, ओकर शरीर में गिरिस। अउ शरीर वो गिरिस होही तो झटका दिस होही, पीछे हटिस होही, सीधा नीचे गिर गे। तो ये कहीं ना कहीं कंपनी प्रबंधन के लापरवाही है, जेन ला पता नहीं है, ओला ऊपर काबर चढ़ाना है। ओकर लापरवाही से एक नवयुवक खत्म हो गए। अउ कहीं ना कहीं शासन प्रशासन के भी गलती है। मैं शासन ला बोलूँ कि उद्योग नीति बनाओ, कोई कंपनी अभी फॉलो नहीं करत है। अउ बोरझरा क्षेत्र में अभी एक महीना में कम से कम आठ नौ मृत्यु हो गए। तो ये कहीं ना कहीं शासन के लापरवाही है। मैं शासन प्रशासन ला भी निवेदन करत हूँ अभी वो कंपनी में कितना वर्कर काम करत हे? मैं करत हूँ, राइस मिल हरे, कम से कम होही 40 से 50 वर्कर काम करत होही। उतना वर्कर काम करत हे, लेकिन सेफ्टी के कोई व्यवस्था नहीं। सेफ्टी के व्यवस्था नहीं, ओकरे सेती ये घटना होय। अउ सबसे बड़े कंपनी प्रबंधन के लापरवाही, मैं बार बार यही बोलत हूँ कि जे 4 दिन होय ओला ऊपर चढ़ाए, सबसे बड़े लापरवाही यही हरे। ये विषय ला लेके आप तो जानत हव दीदी, देखे हव लगातार, और आपके में चैनल में आप चलात भी रहिथव, तो आप तो अच्छा से जानत हव। जतना जगह भी हमन ह खड़ा होथन इकर मांग ला लेके, इकर मुआवजा ला लेके, ये में शासन प्रशासन ह ये सब वीडियो ला देखत हे, जानत हे, बूझत हे, ओकर बावजूद भी एक्शन काबर नहीं लेते? उद्योग नीतिकरण कहाँ है? उद्योग नीतिकरण करे। यहाँ रोड में कोनो ठेला चला के, कोनो सब्जी बेच के जेन पेट भरत हे, तेकर सब्जी के वो टोकरी ल भी लात मारत हव, यहाँ तक कार्रवाई करत हव, तो ये उद्योग नीति बर कार्रवाई कहाँ है तुहर मन के? अउ लगातार कोई भी ये राइस मिल के मामला है, ये तो राइस मिल के मामला है, चाहे फैक्ट्री के मामला हो, आप कल देखे हो, कल आप खुद आ रहे हो, एक जेन हमर बहिनी है, तेन ह तीन मंजिल ला रेजा काम करत रहिस, तेन ह गिर के खत्म हो गए रहिस, एक्सपायर हो गए रहिस हे। ओकर ला 10,000 दे के ओकर आदमी ला आप जाओ काम को निपटाओ करके ओला भगा दे गे रहिस हे। आप सोचो इकर मन के, जब हम आएन तब ओला 8.5 लाख रुपया कल मुआवजा राशि हम क्षतिपूर्ति राशि ओला दिवाए। आज भी एक लइका, नवजीवन दाम्पत्य, 22 साल के लइका, जेकर बर बिहाव नहीं होय, जवान लइका, नया लइका ला बॉयलर में चढ़ाए, वहाँ सेफ्टी सुरक्षा कुछ नहीं है। 180 के टेम्परेचर गरम होथे, तब ओमे धान ह बॉयल होथे। ऐसे बॉयल मशीन में नवा लइका ला चघाना कहाँ तक उचित है, आप बताओ। एक तो चघाना नहीं रही, चघाई त सेफ्टी सुरक्षा, और जहाँ दू झन के काम है, तिहाँ एक झन ला कैसे, वो भी रात के मामला है। गरम पानी के छींटा आइस, ओकर ऊपर गिरिस उतना टेम्परेचर के, ओकर बाद वहां से फिर नीचे गिरिस, नीचे गिरिस तो फिर पानी ओकर ऊपर गिरिस, पूरा छिला गे लइका के हाथ पैर, पूरा बदन ह। जेन परिवार है, मृत परिवार, वो जेन क्षतिपूर्ति के जेन मांग रखे हे, ओकर मांग ला एमन ह पूरा कर दे। अउ हमर मन के यही सहयोग है, बस हम सहयोग में खड़े हन पाछू। जेन भी मृत परिवार जेन बोलही, हम ओकर लिए खड़े हन, ओकर मृत परिवार के संग। जो कंपनी प्रबंधक है, ओकर साइड से का बोलत है, वो का कहना है? कंपनी प्रबंधक गोल मटोल अभी बात करत हे, एक से एक ऊपर में ओती फोन लगात हे, एती फोन लगात हे, इसको सेटलमेंट करो, इसको ऐसे करो करके, और भागे भागे फिरत हे। जैसे भी ये मन सब के सब खड़े रहिन हे, आप मन आए हो, ये पत्रकार भाई, मीडिया वाले भाई और ये प्रेस वाले भाई आइस हे, तो ये मन ह सब अंते तंते छटके के काम कर दिन। ये मन ह आके बताना चाहिए, का है बोलना चाहिए। ये मन ह सेटिंग करे के चक्कर में बैठे हे। फिर एक गरीब परिवार ला उही दशा में लाने बर, एक गरीब बाप ह ओला कतना मेहनत करके आज 22 साल के करिस, और 4 दिन नहीं होए वो फैक्ट्री में, वो लइका के जान गंवा गे। वो ओकर बाप ला, ओकर पिताजी ला कतना कन दुखत होही, ये परिवार ला कतना दुखत होही जवान लइका के जाए से। ये बहुत तकलीफ के बात है। क्षतिपूर्ति का है, कतना भी दे दी, आखिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये दुख ला देख के खड़ा हो जात है, तो कोनो ल 25 लाख, कोनो ल 20 लाख, कोनो ल 10 लाख, कोनो ल 15 लाख, कोनो ल 45 लाख। आप देखे हो यहाँ अशोका बिरयानी जैसे, आप बारूद फैक्ट्री जैसे, बजरंग पावर जैसे, है ना, आए दिन हीरा ग्रुप देखे हो, कल ये बिल्डर के मामला देखे हो, ये आए दिन होथे छत्तीसगढ़िया मन के संग में। मैं ये बात ला लेके आपके चैनल के माध्यम ले जिन आम जनता है, जिन छत्तीसगढ़िया मनखे है, तो मन ह जाना है, सोचा है और गुनाव ये सब ला बर आवाज उठाओ, पाछू मत रहो। और शासन प्रशासन ला भी आपके चैनल के माध्यम ले मैं चेतावनी दूहूं कि उद्योग नीतिकरण के तुम हर महीना जांच करो। संगवारी हो, जतना जिम्मेदार कंपनी प्रबंधक हे, जो सेफ्टी नहीं देके, उतना ही जिम्मेदार छत्तीसगढ़िया व्यक्ति भी हे। वैसन जगह में बिना सेफ्टी के काम करना नहीं चाहिए। और एकर सबसे बड़े मूल जड़ हे बेरोजगारी। आज लोगन मन के पास म रोजगार नहीं हे, तेकर कारण से हमन ला दर दर भटके ला पड़थे। वैसन बिना सेफ्टी के बावजूद भी कमाए ला पड़थे, मजदूर बन के रहे ला पड़थे। पीड़ित परिवार ले बात करे के कोशिश करथन। हम तो सरकार से गुहार लगाते लगाते, मतलब, पगला गए ना मन ह। इतना मौत होवत हे छत्तीसगढ़ में, उद्योग मन में, कंपनी मन में, फैक्ट्री मन में। ये सरकार ह भैरा सरकार है, कोंदा सरकार है। एकर जो उद्योग नीति है वो ह खत्म है एकदम, मतलब, उद्योग नीति जो है वो ह छत्तीसगढ़िया मन ला मारे बर बने हुए है। ना ही कोई सुरक्षा के उपाय करत हे, ना ही सुरक्षा किट मजदूर मन ला उपलब्ध करावत हे। सरकार सीधा सीधा छत्तीसगढ़िया मन ला नौकरी दिवा करके सीधा मारे के काम करत हे। लगातार इस टाइप के घटना होवत हे। सरकार ला भी सचेत होना चाहिए भाई कि ऐसे काबर होवत हे। कोई भी, मतलब, बार बार वही गलती होथे तो, मतलब, सेफ्टी विभाग, उद्योग विभाग का करत हे? ये तो सोए हुए हे। और देखत हव, एक 18 साल, 22 साल के नौजवान भाई के मृत्यु हो गए। ओकर परिवार में का बीतत होही, ओला तो आप खुद समझ सकथव। हमन ह मांग करत हन कि ओकर परिवार ला न्याय, उचित मुआवजा मिले और साथे साथ कानून अपन काम करे, परिवार ला न्याय मिले। परिवार में कतना लोग बाग हे, का हे? एक बहिनी और दो भाई हे करके बतात हे, तो ओकर पिताजी हे। एक भाई तो अब गुजर गए, तो एक भाई एक बहिनी बचे हुए हे। तो बस यही है कि अंधागर्दी चौपट राज है। मुआवजा राशि के कतना के मांग करत हो? परिवार ह 50 से 60 लाख रुपया के मांग करत हे। हमन चाहत हन कि वो परिवार ला जो उचित मुआवजा होथे, ओला मिलना चाहिए। प्रबंधक, जो कंपनी प्रबंधक हे, ओकर का कहना हे? प्रबंधक हे तो ओमन ला देख करके तो भाग गए हे भाई। भागे के सवाल काय बर हे भाई? कोई घटना घटे हे ओकर कंपनी में, तो आ करके जवाब दे ना भाई, का होए, का नहीं होए। आप मन के माइक ला देखिस, आप मन ला उतरत देखिस, सीधा अंदर खुसर गए ओमन। तो समझ सकत हो कि सीधा सीधा ओकर मन के लापरवाही दिखत हे। जहाँ जो कंपनी प्रबंधक हे, ओकर से बात करे के कोशिश करत हन, लेकिन वो मन ह मीडिया के सामने आना नहीं चाहत हे। देखो, में कुछ बोलना ही नहीं चाहत हे। जब बात करे के कोशिश करत हन, तो मन ह पल्ला झाड़ के कैसे भगत हे, आप मन देख सकत हो। वो कंपनी वाला देखे, छत्तीसगढ़ शासन देखे, जवाब भी नहीं दे पाते कि ओकर कर्मचारी कैसे खत्म होए हे। बिल्कुल सेफ्टी बेल्ट। कोई सेफ्टी बेल्ट नहीं। ना हाथ में कुछ दस्ताना नहीं। भगत हे वो मन, देख। और सब्जी भाजी टाइप के मोल लगाथे, जवान लइका, 20 साल के लइका, तेकर मोल लगावत हे, 5 लाख ले ले, 10 लाख ले ले करके। हर एक तरफ से जो सहारा रहिस हे, सहारा बिल्कुल टूट गया ना, और कोई सहारा नहीं रह गया ना। एक नया व्यक्ति ला टंकी के ऊपर चढ़ाना सही रहिस हे? ऐसे तो गलत है वो चीज का चढ़ाना। ये तो खड़ा तो होना चाहिए, ऐसे नहीं, हक पर जो अधिकार होते हैं मिलना चाहिए, लेकिन अगला करे, सहयोग करेंगे, ठीक है। अब देखो कितना सहयोग करते, कितना नहीं करते हैं, पता नहीं। अरे बेटा की कीमत 10 लाख नहीं हो तो कितना कमाते? जिंदगी अगर 10 लाख कंपनी प्रबंधक सेफ्टी देतिस तो का आपके बेटा के जान जा रहितिस? वैसे नहीं जा रहितिस। संगवारी हो, पिताजी हरे, जो 22 साल के जो लड़का खत्म होए हे, तेकर पिताजी हे, शायद अभी बोले के स्थिति में नहीं हे, कोशिश करबो। ओकर जो चाचा हे, वो का कहिथे ये विषय में लेके? अब तो परिवार से पूरा हमारा वो छीन गए, पर सबसे बड़ी लापरवाही है हमारे ये जो राइस मिल वाले हैं ना, उनके है। उनके हाथ में देखो, लड़का को 4-5 दिन हुए, नया व्यक्ति है। हाँ। और 22 साल उम्र है, अभी वो काम के बारे में कुछ जानत नहीं है। और रात नाइट ड्यूटी देते, उसके हाथ में कोई सेफ्टी कुछ है ही नहीं है, ना ग्लव्स है, ना सिर में वो हेलमेट है, कुछ भी नहीं दिए। और अच्छा, वो वहाँ पे ये सब चीज़ पता चल जाएगा, सीसीटीवी लगा हुआ उसमें, क्योंकि ये सरासर कंपनी वाले गलती है, राइस मिल आप मन मांग करत हो सीसीटीवी के फुटेज के? बिल्कुल मांग करे वो, क्योंकि उसमें साफ जाहिर होही ना कि भाई गलती काकर है, गलती सरासर कंपनी एकर राइस मिल वाले के है। भाई उनको सुरक्षा देना चाहिए ना। और नया व्यक्ति ला उतना बड़ा नाइट वो नहीं देना चाहिए, नाइट का मतलब नाइट काम नहीं देना चाहिए, दिन में दिन ड्यूटी देना चाहिए, नाइट ड्यूटी दे दिए, सबसे बड़ी गलती तो ये है। दूसरा ये है, कोई सेफ्टी नहीं है। अच्छा, उसमें क्या है, कैसा है, नए व्यक्ति को तुम चढ़ा दिए और वो भी इतना गर्म पानी, खौलता हुआ पानी है, इतना बड़ा टंकी है, और वहाँ टंकी में जाके वो वाल्व को बंद कर रहे हैं, तो सुरक्षा रहेगा तब तो आदमी सही से रहेगा। इस सरासर में बोलते हैं कि जब आप कंपनी में गिस, आपके जो लड़का है, बेटा है, वहाँ काम करे बर, तो आप ये सब चीज ला गौर नहीं करे हो कि वहाँ सेफ्टी नहीं है, कैसे भेजन? अब ऐसे है कि वो हमारे बड़े भाई है, लगातार 15 साल से वो काम करत है और मैं कंपनी में? हाँ, वही कंपनी में, राइस मिल, सचदेव राइस मिल में। और मैं गांव में रहिथंव, मैं नौकरी करता हूँ, तो मैं अपने गांव में रहिथंव। तो मोला सुबह 6 बजे फोन आइस कि ऐसे ऐसे बात हो कि जल्दी आ जाओ रायपुर। सुबह 6 बजे जैसे फोन आइस ना, तो मैं घबरा गया, का बात है। फिर सुबह तुरंत मैं निकले वहाँ से, चारों तरफ कोहरा छाय रहिस एकदम, तो भी मैं निकले, चल का बात है, कैसे है। आए तो यहाँ पता चलिस कि ऐसे ऐसे बात हो गए, एकदम हमला शॉक लग गए, है ना। अब इनके दो लड़का एक लड़की है, बड़े लड़के की शादी करे तैयारी में से एकरो थोड़ा सोचे रहे हैं, पर अब इतने बड़े घटना हो गए। अब अच्छा, दूसरा ये है, राइस मिल वाले ना एक झन भी नजर नहीं आ रहे हैं, सब गायब हो गए। जो सहपाठी है साथ में जो काम करे, एक भी नजर नहीं आ रहा। नहीं, नहीं, सहपाठी नहीं, मिल के जो हाँ, जो मिल प्रबंधक, मिल मालिक है, अच्छा, हाँ। उनका अता पता नहीं है। अब वो बोल रहे हैं कि हम तुम्हारा जीवन भर का वो लेंगे, वो लेंगे, कुछ नहीं लेंगे ये। कुछ लेंगे, छत्तीसगढ़िया ल केवल मारे बर मन कंपनी खोल के रखे है और कुछ भी नहीं करे मन, है ना। और आज ये मन बताओ, ओकर जान की कीमत लगात हो मन, कहा थे मैं 2 लाख दूंगा, 1 लाख दूंगा, ये कोई वो है, मुआवजा है? भाई उसका तो भाई बच्चा हमारा जीवन के लिए चल दिए। और हमारा यही है कि भाई सम्मानजनक हमको मुआवजा दे। अब वो तो नहीं आने वाला वापसी। हमारा यही है, आप रिक्वेस्ट है। कतना मुआवजा, कतना मांग करत हो आप? अब हमारे भैया का मांग है भाई, अब तो उनका जान की कीमत तो नहीं लगा सकते, पर हमारे भैया का मांग है कि लगभग हमको 60 लाख दे दे, वो जीवन को संवर जाएगा। अब तो परिवार से पूरा हमारा वो छीन गए, पर सबसे बड़ी लापरवाही है हमारे ये जो राइस मिल वाले हैं ना, उनके है। उनके हाथ में देखो, लड़का को 4-5 दिन हुए, नया व्यक्ति है। हाँ। और 22 साल उम्र है, अभी वो काम के बारे में कुछ जानत नहीं है। और रात नाइट ड्यूटी देते, उसके हाथ में कोई सेफ्टी कुछ है ही नहीं है, ना ग्लव्स है, ना सिर में वो हेलमेट है, कुछ भी नहीं दिए। और अच्छा, वो वहाँ पे ये सब चीज़ पता चल जाएगा, सीसीटीवी लगा हुआ उसमें, क्योंकि ये सरासर कंपनी वाले गलती है, राइस मिल आप मन मांग करत हो सीसीटीवी के फुटेज के? बिल्कुल मांग करे वो, क्योंकि उसमें साफ जाहिर होही ना कि भाई गलती काकर है, गलती सरासर राइस मिल वाले के है। भाई उनको सुरक्षा देना चाहिए ना। और नया व्यक्ति ला उतना बड़ा नाइट वो नहीं देना चाहिए, नाइट का मतलब नाइट काम नहीं देना चाहिए, दिन में दिन ड्यूटी देना चाहिए, नाइट ड्यूटी दे दिए, सबसे बड़ी गलती तो ये है। दूसरा ये कोई सेफ्टी नहीं है। अच्छा, उसमें क्या है, कैसा है, नए व्यक्ति को तुम चढ़ा दिए और वो भी इतना गर्म पानी, खौलता हुआ पानी है, इतना बड़ा टंकी है, और वहाँ टंकी में जाके वो वाल्व को बंद कर रहे हैं, तो सुरक्षा रहेगा तब तो आदमी सही से रहेगा। ये सरासर में बोलते हैं कि जब आप कंपनी में गिस, आपके जो लड़का है, बेटा है, वहाँ काम करे बर, तो आप ये सब चीज ला गौर नहीं करे हो कि वहाँ सेफ्टी नहीं है, कैसे भेजन? अब ऐसे है कि वो हमारे बड़े भाई है, लगातार 15 साल से वो काम करत है और मैं कंपनी में? हाँ, वही कंपनी में, राइस मिल, सचदेव राइस मिल में। और मैं गांव में रहिथंव, मैं नौकरी करथंव, तो मैं अपने गांव में रहिथंव। तो मोला सुबह 6 बजे फोन आइस कि ऐसे बात हो कि जल्दी आ जाओ रायपुर। सुबह 6 बजे जैसे फोन आइस ना, तो मैं घबरा गया, का बात है। फिर सुबह तुरंत मैं निकले वहाँ से, चारों तरफ कोहरा छाय रहिस एकदम, तो भी मैं निकले, चल का बात है, कैसे है। आए तो यहाँ पता चलिस कि ऐसे बात हो गए, एकदम हमला शॉक लग गए, है ना। अब इनके दो लड़का एक लड़की है, बड़े लड़के की शादी करे के तैयारी में से एकरो थोड़ा सोचे रहेन, पर अब इतना बड़ा घटना हो गए। अब अच्छा, दूसरा ये है, राइस मिल वाले ना एक झन भी नजर नहीं आ रहे हैं, सब गायब हो गए। जो सहपाठी है साथ में जो काम करे, एक भी नजर नहीं आ रहा। नहीं, नहीं, सहपाठी नहीं, मिल के जो, हाँ, जो मिल मालिक है, अच्छा, हाँ। उनका अता पता नहीं है। अब वो बोल रहे हैं कि हम तुम्हारा जीवन भर का वो लेंगे, वो लेंगे, कुछ नहीं लेंगे ये। कुछ लेंगे, छत्तीसगढ़िया ल केवल मारे बर इमन कंपनी खोल के रखे है और कुछ भी नहीं करे इमन, है ना। और आज इमन, अब बताओ, ओकर जान की कीमत लगात हो मन, कहा थे मैं 2 लाख दूंगा, 1 लाख दूंगा, ये कोई वो है, मुआवजा है? भाई, उसका तो भाई बच्चा हमारा जीवन के लिए चल दिए। और हमारा यही है कि भाई सम्मानजनक हमको मुआवजा दे। अब वो तो नहीं आने वाला वापसी। हमारा यही है, आप रिक्वेस्ट है। कतना मुआवजा, कतना मांग करत हो आप? अब हमारे भैया का मांग है भाई, अब तो उनका जान की कीमत तो नहीं लगा सकते, पर हमारे भैया का मांग है कि लगभग हमको 60 लाख दे दे, जीवन को संवर जाएगा। संगवारी हो, जल हमर, जमीन हमर, खेत खलिहान हमर, अउ हमी मन ला मजदूरी करना पड़त हे, अउ मजदूरी करत करत अपन जान गंवाना पड़त हे। अब छत्तीसगढ़ के स्थिति ऐसे हो गए कि आए दिन ये जो लगातार मौत के जो घटना हे बड़े-बड़े कंपनी में, ते ऐसे लगत हे चलते रही। अगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना एमा हस्तक्षेप नहीं करही, तो जेन 10,000, 20,000 में जान के कीमत, जान के बोली लगाए जाही। त संगवारी हो, आप मन जागो, जहाँ पर सेफ्टी के सुविधा नहीं है, वहाँ पर आप मन काम मत करो।